السلام علیکم ورحمۃ اللہ تعالی وبرکاتہ۔ معزز دوستوں اور سامعین کرام، اس سے پہلے والی ویڈیو کے اندر ہم نے یہاں پہ اینڈ کیا تھا کہ ولید بن عقبہ جو کہ پریزنٹ گورنر مدینہ تھا، تو اس شخص نے حضرت امام حسین رضی اللہ تعالی عنہ کو رازدار کے ذریعے سے وہ خط بھیجا جو دوسری مرتبہ یزید کی طرف سے آیا تھا وہ خط، اور اس میں یہ لکھا تھا یزید نے کہ دوسری مرتبہ حضرت امام حسین کو بلایا جائے، اب اگر وہ بیعت نہ کرے تو انہیں قید کر لیا جائے، اور اگر قید کرنے کی صورت میں اگر انہوں نے انکار کیا تو ان کا سر قلم کر کے میرے یہاں بھیجے جائے، میرے دربار میں بھیجا جائے۔ یہ خط ولید بن عقبہ جو کہ پریزنٹ گورنر ہے ان کے پاس آیا، تو جیسے ہی یزید کا خط پہنچا تو یزید کا خط جیسے ہی ولید بن عقبہ کے پاس پہنچا تو ولید بن عقبہ نے حضرت امام حسین رضی اللہ تعالی عنہ کو یہ خط رازدار کے ذریعے بھیج دیا، اور اس میں یہ آگے لکھا تھا کہ میں محب رسول ہوں، میری کہاں جرأت کہ میں حسین ابن علی کا سر قلم کر کے یزید کے دربار میں بھیجوں، اور میں محب رسول ہوں، اہل بیت کا چاہنے والا ہوں، میرا دل یہ کبھی گوارا نہ کرے گا کہ میں نواسے رسول صلی اللہ تعالی علیہ وسلم کا سر قلم کروں۔ اب دیکھو حضرت امام حسین رضی اللہ تعالی عنہ بوقت شب، رات کے وقت میں آپ پیارے آقا علیہ نبی جینا علیہ الصلوۃ والسلام کے روضہ مبارک پر جاتے ہیں، اور پیارے آقا علیہ نبی جینا علیہ الصلوۃ والسلام کی قبر انور کو پکڑ کر لپٹ کر خوب روتے ہیں۔ حضرت امام حسین اتنا روتے ہیں کہ در و دیوار بھی رونے لگتے ہیں، اور روتے روتے حضرت امام حسین یہ فرماتے تھے کہ کندھوں پر چڑھا کر کھلانے والے نانا جان، کیونکہ امام حسین کو بہت ناز سے ہمارے آقا نے پالا تھا، اور کندھوں پر بٹھانے والے نانا جان، امام حسین روتے روتے یہ فرماتے تھے کہ کندھوں پر بٹھا کر کھلانے والے نانا جان، اپنے سینے سے چمٹا کر محبت کرنے والے نانا جان، اور میرے پشت اقدس پر چڑھ جانے سے لمبا سجدہ کر دینے والے نانا جان، اے میرے نانا جان، اے میرے ناز اٹھانے والے نانا جان، آج میں غمگین ہوں، میں پریشان ہوں، میں اشک بار ہوں، میرا کوئی مونس و غمخوار نہیں۔ حضرت امام حسین پیارے آقا اپنے پیارے نانا جان کی قبر انور کو لپٹ کر کہتے ہیں کہ یا رسول اللہ علیہ الصلوۃ والسلام، آپ نے میرے بہت ناز سے مجھے پالا ہے، آپ نے اپنے کندھوں پر مجھے سوار کرایا ہے، اور جب میں آپ کے پشت اقدس پر چڑھ جاتا سجدے کی حالت میں، آپ اپنے سجدے کو لمبا کر دیا کرتے تھے، مجھے بہت ناز سے پالا ہے، کیونکہ پیارے آقا علیہ نبی جینا علیہ الصلوۃ والسلام کو معلوم تھا کہ حسین ابن علی کی شہادت کربلا کے سرزمین پر ہوگی، اسی لیے پیارے آقا علیہ نبی جینا علیہ الصلوۃ والسلام بہت پیار فرمایا کرتے تھے حضرت حسین ابن علی سے، اور آپ جب بھی اپنے بارگاہ میں آتے ہیں، اور جب بھی حضرت امام حسین ابن علی پیارے آقا کے دربار میں آتے ہیں تو حضور صلی اللہ تعالی وسلم حضرت امام حسین کا رخسار مبارک، چہرہ مبارک اپنے قریب کرتے اور ان کے پیشانی مبارک کو چوما کرتے تھے، اور دوسری روایتوں کے مطابق حسین ابن علی کے گردن کا وہ حصہ، حلقوم مبارک کا وہ حصہ چوما کرتے تھے جہاں پر امت کے بیکار لوگ حضرت امام حسین ابن علی کے گردن پر، حلقوم مبارک پر خنجر چلائے گے۔ پیارے آقا علیہ نبی جینا علیہ الصلوۃ والسلام بارہا حسین ابن علی کے گردن مبارک، حلقوم مبارک کو چوما کرتے تھے، اور بہت ناز سے پالا تھا حضرت امام حسین ابن علی کو۔ حضرت امام حسین ابن علی کہتے ہیں کہ اے نانا جان، میں غمخوار ہوں، میں اشک بار ہوں، میں غمگین ہوں، میرا کوئی مونس و غمخوار نہیں، میرا کوئی مونس نہیں، اور کوئی میرا غمخوار نہیں، میرا کوئی محرم راز نہیں، بجز درد و غم کے میرا کوئی ہمدم نہیں، یعنی اس حالت کے اندر میرا کوئی ساتھی نہیں ہے، درد و غم کے علاوہ میرا ساتھی کوئی نہیں ہے، درد و غم کے علاوہ میرا ہمدم کوئی نہیں ہے، آہ درد دل کس کو کہے اور زخم جگر کب تک سہے۔ حضرت حسین ابن علی روتے روتے کہتے ہیں کہ درد دل کس سے کہے، کوئی ایسا انسان ہو جس سے میں اپنے دل کا حال سناؤں، آہ درد دل کس سے کہے اور زخم جگر کب تک سہے، یہ کب تک اکیلا پن تنہا پن مجھے سہنا پڑے گا۔ گویا کہ امام علی مقام فرماتے ہیں کہ اسی دن کے لیے پالا تھا مجھ کو آپ نے نانا جان، اسی کے واسطے تھا ماں نے مجھ کو دودھ پلوایا، اسی کے واسطے جبرائیل گہوارہ جھلاتے تھے، اسی کے واسطے جبرائیل گہوارہ جھلاتے تھے، ہمیشہ میوے جنت کے مجھے لا کر کھلاتے تھے۔ اتنی شان و شوکت کے ساتھ اور اتنے ناز سے حسین ابن علی کو پالا، تو حسین ابن علی کو پھر وہ زمانہ کیوں یاد نہ آئے، کیونکہ روانگی مدینہ منورہ ہے۔ اب مدینہ منورہ کے یزیدی لوگوں نے اور بدمعاش لوگوں نے حضرت حسین ابن علی کو اتنا پریشان کر دیا کہ حضرت حسین ابن علی کو مدینہ چھوڑنا پڑا۔ جب حسین ابن علی اپنے نانا کے پیارے نواز سے مدینہ منورہ کو الوداع کہہ رہے ہوگے تو اس وقت کا عالم کیا ہوگا، اس وقت کا حال کیا ہوگا، یہ تصور دل کو پاش پاش کر دیتا ہے، یہ تصور دل کو ٹکڑے ٹکڑے کر دیتا ہے۔
क्या हाल होगा जब हजरत हुसैन इब्ने अली मदीने मुनव्वरा को हमेशा हमेशा के लिए छोड़ के जा रहे हैं, हमेशा हमेशा के लिए तर्क करके जा रहे हैं। क्यों? ये हुसैन इब्ने अली बजाते खुद नहीं छोड़ रहे हैं, बल्कि मदीने मुनव्वरा के यजीदियों ने उन्हें छोड़ने पर मजबूर किया, वरना हुसैन इब्ने अली हमेशा हमेशा अपनी जिंदगी वहीं पर गुजार देते। लेकिन इन बदमाशों ने हुसैन इब्ने अली को छोड़ने पर मजबूर किया। वो आलम क्या होगा, वो लम्हा क्या होगा, वो वक्त क्या होगा जब हुसैन इब्ने अली मदीने मुनव्वरा को अलविदा कह रहे होंगे। वो वक्त क्या होगा कि जब नवासे रसूल, नवासे नबी, जिगर कोशे अली, नूरे चश्मे फातिमा ज़हरा सलामुल्लाह अलैहा और सुरूरे क़ल्बे हसने मुज्तबा मदीने मुनव्वरा को तर्क कर रहे होंगे। फातिमा ज़हरा का वो लाल, हसन मुज्तबा के छोटे भाई, अली मुर्तजा के सर के ताज और उम्मत के नबी के बेटे, उम्मत के नबी के नवासे जब मदीने मुनव्वरा को छोड़ रहे होंगे, जब मदीने मुनव्वरा को हमेशा हमेशा के लिए छोड़कर जब वहां से रवाना हो रहे होंगे, तो वो वक्त क्या होगा। इसी तरीके से रात गुजर गई और फिर सुबह गिर आ गई, यानी वापस से आपकी पूरी रात इसी प्यारे आका नबी जी अलैहिस्सलातु वस्सलाम के दरबार में ही आप बैठे बैठे प्यारे आका नबी जी अलैहिस्सलातु वस्सलाम के रोजे मुबारक से लिपट कर दुआएं मांगा करते थे कि नाना जान, अब वो वक्त आ गया है कि मदीने मुनव्वरा को छोड़ दिया जाए। सामीन किराम, आप सोचो, हजरत हुसैन इब्ने अली पूरी रात अपने नाना के पास रहे और फिर वो सुबह को घर चले आए, और सुबह को घर चले आने के बाद फिर वापस दूसरी रात को हुसैन इब्ने अली अपने नाना जान के पास जाते हैं और दूसरी रात भी रोते रोते अपने नाना जान के मज़ारे अक़दस पर आप सर रखकर सो जाते हैं। पहली रात तो रोए ही रोए, बल्कि दूसरी रात भी रोते रोते आप इतना रोए कि दूसरी रात भी रोते रोते अपना सरे मुबारक हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के मज़ारे अक़दस पर रखकर आप सो गए। अब क्या हाल होता है कि जब हजरत हुसैन इब्ने अली सोते हैं, जैसे ही हजरत हुसैन इब्ने अली सो रहे होते हैं तो आपके ख्वाब में सय्यदुल अंबिया जनाब अहमद मुस्तफा मोहम्मद अरबी रूह फिदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आपके ख्वाब में मआ लश्कर मलाइका तशरीफ लाते हैं। हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तमाम मलाइका के साथ, मलाइका के लश्कर के साथ आपके ख्वाब में तशरीफ लाते हैं। प्यारे आका अला नबी जी अलैहिस्सलातु वस्सलाम ने हजरत हुसैन इब्ने अली के सर को अपने सीने मुबारक से लगाया और प्यारे आका अला नबी जी अलैहिस्सलातु वस्सलाम अपने नवासे के सर मुबारक को चूम रहे हैं, पेशानी मुबारक पर बोसा दे रहे हैं और प्यारे आका आगे इरशाद फरमाते हैं कि हुसैन इब्ने अली, अपने नवासे को ख्वाब में इरशाद फरमाते हैं कि हुसैन इब्ने अली, अन करीब मेरी उम्मत तुम्हें कत्ल कर देगी और करबला के सरजमीन पर 3 दिन तक तुम्हें बेआबो दाना रखेंगे। हुसैन इब्ने अली को प्यारे आका नबी जी अलैहिस्सलातु वस्सलाम बता रहे हैं कि हुसैन, अन करीब तुम्हें शहादत किया जाएगा, अन करीब तुम शहीद होगे करबला की सरजमीन पर, और न बस ये बल्कि मेरी उम्मत तुम्हें 3 दिन तक बेआबो दाना रखेगी और तीरों का मेना बरसाकर शरबत शहादत पिलाएगी। प्यारे आका फरमाते हैं कि ऐसी हरकतों के बावजूद हुसैन इब्ने अली को 3 दिन तक भी आबो पानी रखेंगे और इन्हें पानी तक न देंगे। इसके बावजूद भी, ऐसी हरकतों के बावजूद भी वो मुझसे उम्मीद रखेंगे कि वो मेरी शिफाअत की उम्मीद रखेंगे, यानी वो मुझसे शिफाअत की उम्मीद रखेंगे, लेकिन मैं उन लोगों की हरगिज़ शफाअत न करूंगा। और आगे प्यारे आका इरशाद फरमाते हैं कि हुसैन, तुम्हारे माँ बाप और बिरादर तमाम के तमाम हुस्नो मलाल के साथ मेरे पास आए हैं, हुस्नो मलाल के साथ बड़ी गमगीनी की हालत के अंदर, बड़े सदमे वाली हालत के अंदर आपके वालिद माजिद, आपके वालिदा माजिदा और आपके बिरादर अकबर तमाम के तमाम मेरे पास आए हैं। प्यारे आका हज़रत इमाम हुसैन से कहते हैं कि और तू भी मेरे पास मगमूम होकर आया है, यानी बहुत गमगीन की हालत के अंदर तुम भी मेरे पास आए हो। लेकिन ये हुसैन इब्ने अली, तुम्हारे लिए जन्नत में बहुत बड़ा मकाम है। प्यारे आका ख्वाब में इरशाद फरमाते हैं कि हुसैन, तुम्हारे लिए जन्नत में बहुत बड़ा मकाम है जो शहादत के बगैर हासिल नहीं हो सकता, इसके लिए तुम्हें शहीद होना पड़ेगा। हजरत हुसैन इब्ने अली कहते हैं कि या रसूलल्लाह अलैहिस्सलातु वस्सलाम, मुझे दुनिया की आशाइशें नहीं चाहिए, दुनिया का मालो मता नहीं चाहिए, या रसूलल्लाह अलैहिस्सलातु वस्सलाम मुझे अपने पास बुला ले। हजरत हुसैन इब्ने अली ख्वाब में कहते हैं, अर्ज करते हैं कि या रसूलल्लाह अलैहिस्सलातु वस्सलाम, मुझे दुनिया में नहीं रहना है, दुनिया की ऐशो इशरत नहीं चाहिए, दुनिया का मालो मता नहीं चाहिए, मुझे आप अपने पास बुला ले। प्यारे आका फरमाते हैं कि ए हुसैन, ए बेटे, तेरा दुनिया में रहना बहुत जरूरी है ताकि तुम शहादत का मर्तबा हासिल करके बड़े सवाब अजीम तक पहुंच जाओ। अब देखो, प्यारे आका नबी जी अलैहिस्सलातु वस्सलाम के दरबार में आपने यूं रात गुजारी और दूसरी रात
फिर आप अपने वालिदा माजिदा सय्यदा तय्यबा फातिमा ज़हरा सलामुल्लाह अलैहा और अपने बिरादर अकबर हजरत इमाम हसन मुज्तबा रिदवानुल्लाहि ताला अलैहिम अजमईन के दरबार में हाजिरी देने के लिए आप जन्नतुल बकी पहुंचते हैं और आप अपने बिरादर अकबर हजरत हसन मुज्तबा के दरबार में हाजिरी देते हैं। हाजिरी से जब आप फारिग हो जाते हैं उसके बाद अपनी वालिदा माजिदा की तरफ रुख करते हैं, अपनी वालिदा माजिदा की तरफ जाते हैं, वहां खड़े होते हैं और अर्ज करते हैं कि अम्मी जान आप पर सलाम हो, आपकी ज़ियारत और रुखसत के लिए मैं हाजिर हुआ हूं। यानी आपकी ज़ियारत हो जाए और इसके बाद मुझे मदीना मुनव्वरा में ये लोग रहने नहीं देंगे, अब मैं मदीना मुनव्वरा को हमेशा हमेश के लिए छोड़कर जाने वाला हूं, इसलिए आपके दरबार आलिशान में हाजिर हुआ हूं ताकि आपके ज़ियारत से मुशर्रफ हो जाऊं और रुखसत के लिए भी रवाना हो जाऊं। इमाम हुसैन की वालिदा माजिदा सैयदा फातिमा ज़हरा सलामुल्लाह अलैहा के कब्र अनवर से आवाज आती है कि ए मां के मजलूम और शहीद बेटे। हजरत फातिमा ज़हरा फरमाते हैं कि ए मां के मजलूम और शहीद बेटे तुझ पर भी सलाम हो। इसके बाद हजरत इमाम अली मकाम इमाम हुसैन इब्न अली ने आधी रात को अपने वालिदा माजिदा के अलविदाई सलाम कहकर आप प्यारे आका अला नबीजीन अलैहिस्सलातु वस्सलाम के दरबार रिसालत में हाजिर होते हैं और फिर प्यारे आका अला नबीजीन अलैहिस्सलातु वस्सलाम की कब्र अनवर का तवाफ करते हैं। हजरत हुसैन इब्न अली प्यारे आका अला नबीजीन अलैहिस्सलातु वस्सलाम की कब्र अनवर का तवाफ करते हैं। तवाफ करने के बाद नमाज में मशगूल हो गए। तवाफ करने के बाद हुसैन इब्न अली नमाज में मशगूल हो गए। अब जब इमाम हुसैन तवाफ करने के बाद नमाज में मशगूल होते हैं, नमाज में मशगूल हो जाते हैं, यहां तक कि नमाज से फारिग होते हैं। नमाज से फारिग होने के बाद इमाम हुसैन इब्न अली पर नींद का गलबा तारी हो जाता है। तो फिर से आप प्यारे आका नबीजीन अलैहिस्सलातु वस्सलाम के मज़ार अक़दस पर, मज़ार अनवर पर सर रख के आप सो जाते हैं। फिर से क्या होता है कि प्यारे आका नबीजीन अलैहिस्सलातु वस्सलाम का दीदार ख्वाब में नसीब होता है। प्यारे आका नबीजीन अलैहिस्सलातु वस्सलाम हुसैन इब्न अली के ख्वाब में दूसरी मर्तबा तशरीफ लाते हैं। प्यारे आका इरशाद फरमाते हैं कि अन करीब ए हुसैन तुम मेरे पास आ जाओगे, तुम हमसे आ मिलोगे। ए नूरैन आप फुरात के किनारे भूखे प्यासे होगे। हुजूर फरमाते हैं कि ए नूरैन, क्योंकि तमाम को मालूम था, हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को मालूम था कि हुसैन इब्न अली को भूखा रखा जाएगा, प्यासा रखा जाएगा, पानी से महरूम किया जाएगा, खाने से महरूम किया जाएगा। न बस ये बल्कि अहले बैत अतहार के जो खैमे हैं उनको भी जलाया जाएगा। अल-अयाज़ु बिल्लाह। हुजूर फरमाते हैं कि ए नूरैन फुरात के किनारे तुम्हें भूखा रखा जाएगा, प्यासा रखा जाएगा, फिर खाके करबला होगी और तुम्हारा लाशा होगा, उसके बाद खाके करबला होगी और तुम्हारा लाशा होगा। प्यारे आका आगे इरशाद फरमाते हैं कि ए हुसैन मुंतज़िर वक्त रहना, वक्त का इंतजार करना, क्योंकि अब वो घड़ी आ रही है, अब वो घड़ी करीब है, अब वो लम्हा करीब है, अब वो सातें करीब है। प्यारे आका फरमाते हैं कि ए हुसैन इब्न अली मुंतज़िर वक्त रहना और डट कर रहना और हक पर रहना। सारी दुनिया उलट जाए, सारी दुनिया का निजाम दरहम बरहम हो जाए, लेकिन अपने हाथ से सब्र और शुक्र का दामन हरगिज ना छोड़ना। प्यारे आका हज़रत इमाम हुसैन इब्न अली को कहते हैं कि ए हुसैन इब्न अली मुंतज़िर वक्त रहना, वक्त का इंतजार करना, वो घड़ी करीब आ रही है और सर भी कट जाए, उसके बावजूद भी दुनिया इधर उधर हो जाए, दुनिया उलट पुलट हो जाए, उसके बावजूद भी अपने हाथ से सब्र और शुक्र का दामन न छोड़ना। इमाम अली मकाम फरमाते हैं कि इसी हाल में मैंने अपने जद्दे अमजद, अपने नाना सय्यदुल अंबिया जनाब अहमद मुस्तफा मुहम्मद अबू रूह फिदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की तरफ देखा तो आपका रुख मुबारक, आपका रुख ज़ैबा जर्द हो गया था। हुसैन इब्न अली कहते हैं कि प्यारे आका नबीजीन अलैहिस्सलातु वस्सलाम ने मुझे इन चीजों की वसीयत फरमाई। उसके बाद जैसे ही मैंने अपने जद्दे अमजद के रुख मुबारक की तरफ देखा और रुख ज़ैबा की तरफ देखा तो प्यारे आका नबीजीन अलैहिस्सलातु वस्सलाम का चेहरा मुबारक जर्द हो गया था और मुंह अंबरी पुरगर्द हो गई थी। हुसैन इब्न अली कहते हैं कि मैं ये हाल देखकर डर गया। मैंने अर्ज की, नाना जान मेरे वालिदैन आप पर कुर्बान, मैं आप पर कुर्बान हूं, या रसूलुल्लाह अलैहिस्सलातु वस्सलाम आपका ये हाल क्या है, आपकी ये हालत कैसी है? तो हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमाते हैं, ए नूरे दीदा ये खाके करबला की तासीर है। प्यारे आका फरमाते हैं कि ए नूरे दीदा यानी मेरे आंखों का नूर, ए नूरे दीदा ये खाके करबला की तासीर है और नविश्ते तकदीर है। और उसके साथ ही आप बेदार हो गए और आपकी शहादत का यकीन कामिल हो गया। आप सामने इकराम इन तमाम हालात के बाद यजीद के बैत पर हजरत हुसैन इब्न अली ने इनकार कर दिया था कि मैं यजीद के हाथ पर बैत नहीं करूंगा। तो इससे मदीना मुनव्वरा के जो यजीदी थे तो उन लोगों पर कोहराम मच गया और वो लोग हुसैन इब्न अली के दुश्मन हो गए और उनमें अदावत भड़क गई। वो जा बजा और जहां कहीं हुसैन इब्न अली को पाते तो यह होता कि हजरत हुसैन इब्न अली के सर करम कर देते। तो हुसैन इब्न अली पर यह हालत आई कि हजरत हुसैन इब्न अली को मदीना मुनव्वरा को छोड़कर रवाना होना पड़ा। बिलाखिर
4 शाबानुल मुअज्जम हिजरी सन 60 के अंदर, 4 शाबानुल मुअज्जम हिजरी सन 60 में बरोज जुमेरात के दिन आप मदीना मुनव्वरा से अपने माँ अहलो अयाल, अपने तमाम खानदान वालों के साथ आप मदीना मुनव्वरा को छोड़कर रवाना हो रहे हैं और साथ में आप ये आयत करीमा तिलावत फरमा रहे हैं। फखरज मिनहा खाइफन यतरक्कबु क़ाल रब्बी नज्जिनी मिनल क़ौमिज़ ज़ालिमीन। तू इस शहर से निकला डरता हुआ इस इंतजार में कि अब क्या होता है। अर्ज़ की, मेरे रब मुझे सितमगारों से बचा ले। हजरत इमाम हुसैन इब्ने अली ये आयत करीमा पढ़ते पढ़ते जा रहे थे और पढ़ते पढ़ते आप रवाना हुए मक्का मुअज़्ज़मा की तरफ। अब जैसे ही हुसैन इब्ने अली मां अहलो अयाल, अपने तमाम अहलो अयाल के साथ 4 शाबानुल मुअज़्ज़म हिजरी सन 60 में मदीना मुनव्वरा से रहलत कर गए, अपने नाना जान के दरबार में हाजिर होते हैं। हाजिर होने के बाद आखिरी सलाम पेश किया। वालिदा माजिदा बिरादर अकबर के दरबार के अंदर आखिरी सलाम पेश करने के बाद आप 4 शाबानुल मुअज़्ज़म हिजरी सन 60 में मदीना मुनव्वरा से आप निकल गए। अब वहां से रहलत फरमा ली। अब रहलत फरमाने के बाद जैसे ही आप मक्का मुअज़्ज़मा की तरफ रुख करते हैं तो जाते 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 रास्ते में आपको एक सहाबी रसूल से मुलाकात होती है। हुसैन इब्ने अली अपने तमाम अहलो अयाल और खानदान के साथ मक्का मुअज़्ज़मा की तरफ रवाना हो जाते हैं और रास्ते में आपको एक सहाबी रसूल से मुलाकात होती है। तो वो सहाबी रसूल का नाम अब्दुल्ला बिन मत्ती है। तो अब्दुल्ला बिन मत्ती ये मक्का मुकर्रमा से मदीना मुनव्वरा की तरफ आ रहे थे और हुसैन इब्ने अली अपने तमाम खानदान के साथ मदीना मुनव्वरा से मक्का की तरफ जा रहे थे। तो अब्दुल्ला बिन मत्ती से मुलाकात हुई तो अब्दुल्ला बिन मत्ती ने कहा कि हुसैन इब्ने अली, तुम कहां जा रहे हो? तुम कहां जा रहे हो? अपने अहलो अयाल के साथ तुम कहां तशरीफ ले जा रहे हो? हजरत हुसैन इब्ने अली फरमाते हैं कि जालिमों से तंग आकर मैं अपना दयारे वतन छोड़कर मक्का मुअज़्ज़मा की तरफ आ रहा हूं, क्योंकि प्यारे आका नबी जी अलैहिस्सलातु वस्सलाम पर रब ने यह वही फरमाई थी कि मन दखलहु कान आमीना, जो शख्स हरम पाक में मक्का मुअज़्ज़मा में दाखिल होगा वो अमन में आ जाएगा, उस पर अमान आ जाएगी। हजरत हुसैन इब्ने अली फरमाते हैं कि मैं तमाम अपने अहले खाना को लेकर, मैं अहलो अयाल तमाम को लेकर, क्योंकि मदीना मुनव्वरा में मुझ पर जुल्म सितम किया जा रहा था और यजीदियों ने यह कोहराम मचाया था कि हुसैन इब्ने अली का सर काट कर यजीद के दरबार में पेश किया जाए और वो लोग मुझे आमादा कर रहे हैं यजीद के हाथ पर बैत करने से, इसलिए मुझे उन जालिमों ने तंग किया और मैं मदीना मुनव्वरा को अपने दयारे वतन को छोड़कर मक्का मुअज़्ज़मा की तरफ आता हूं, क्योंकि रब का हुक्म है कि मन दखलहु कान आमिला, जो शख्स हरम पाक में मक्का मुअज़्ज़मा में काबतुल्लाह में दाखिल होगा वो अमान पा जाएगा। तो इसी के मातहत हजरत हुसैन इब्ने अली अपने तमाम अहलो अयाल के साथ मक्का मुअज़्ज़मा की तरफ रवाना होते हैं। हुसैन इब्ने अली हजरत अब्दुल्ला बिन मत्ती से कहते हैं कि वहां जाकर मैं इस्तिखारा करूंगा। हजरत हुसैन इब्ने अली ने, इमाम अली मकाम ने अब्दुल्ला बिन मत्ती से कहा कि मैं वहां जाकर इस्तिखारा करूंगा, मक्का मुअज़्ज़मा जाकर इस्तिखारा करूंगा। तो हजरत अब्दुल्ला बिन मत्ती ने कहा कि इमाम अली पाक, इमाम अली मकाम, कि आप खैर आफियत के साथ जाओ और आपका सफर आसान रहे। पहले तो दुआ दी कि खैर आफियत के साथ आप जाओ और आपका अल्लाह ताला आपका सफर आसान फरमाए, लेकिन वहां जाने के बाद आप कूफा का हरगिज़ इरादा मत करना। अब्दुल्ला बिन मती ने कहा कि वहां जाने के बाद, मक्का मुअज़्ज़मा जाने के बाद कूफा का हरगिज़ इरादा मत करना, क्योंकि वो एक मनहूस शहर है, वो एक मनहूस शहर है, इसलिए कि आपके वालिद माजिद हजरत अली जुनुल मुर्तजा करमल्लाहु वजहुल करीम कूफा ही में शहीद हुए। हजरत अली रदियल्लाहु ताला अन्हु भी कूफा ही में शहीद हुए और आपके बिरादर अकबर हजरत हसन मुज्तबा रदियल्लाहु ताला अन्हु को भी बेयारो मददगार छोड़ा गया और आप पर भी बर्छी के वार किए गए कूफा के अंदर, इसलिए तुम वहां का इरादा मत करना। हजरत अब्दुल्ला बिन मती हुसैन इब्ने अली से कहते कि तुम कूफा का इरादा मत करना। हुसैन इब्ने अली ने कहा ना इस्तिखारा करूंगा, तो अब्दुल्ला बिन मती ने कहा कि तुम कहीं भी चले जाना लेकिन कूफा मत जाना, क्योंकि कूफा वो जगह है जहां आपके वालिद साहब शहीद किए गए और आपके बिरादर अकबर को जख्मी किया गया। करीब था कि आपके बिरादर अकबर जा बहक मिल जाते। कूफा वालों ने आपको इतना जख्मी किया, इतना जख्मी किया कि करीब था कि वो अल्लाह ताला की जात से जा मिलते। हाँ, अब्दुल्ला बिन मती कहते इसीलिए आप मक्का मुकर्रमा में ही रहे, मक्का मुअज़्ज़मा में ही रहे। अब्दुल्ला बिन मती कहते हैं कि आप अहले अरब के सरदार हैं, इमाम अली मकाम को, कि आप अहले अरब के, पूरे अरब के सरदार हैं और अहले मक्का आपके बराबर किसी को नहीं जानते। अहले मक्का, मक्का के रहने वाले आपके बराबर किसी को नहीं जानते। अब्दुल्ला बिन मती कहते हैं कि मेरे मामू, मेरे चचा आप पर फिदा हो। इमाम अली मकाम, मेरे मामू, मेरे चचा तमाम के तमाम आप पर फिदा हो। आप मक्का मुअज़्ज़मा को, मक्का मुकर्रमा को हरगिज छोड़ना मत।
مکہ مکرمہ چھوڑ کر آپ وہاں سے ہرگز کہیں کا ارادہ مت کرنا, آپ مکہ مکرمہ میں ہی رہنا. اس کے بعد امام علی مقام نے عبداللہ بن متی کی یہ پوری باتیں سن کر آپ نے دعا دی اور مراحل اور سفر کے منازل طے کر کے آپ مکہ معظمہ پہنچ گئے. امام علی مقام تمام مراحل اور تمام منازل کو طے کر کے مکہ معظمہ پہنچ گئے, اور مکہ معظمہ کے اندر لوگ آپ کے پاس ذوق در ذوق آتے تھے, اور پانچوں وقت کی نمازوں کے اندر اتنی تعداد آتی تھی کہ نہ پوچھو بات. جیسے ہی حضرت امام علی مقام کی نظر مبارکہ وہ مکہ مکرمہ کی پہاڑیوں پر پڑی تو آپ کو حضرت موسیٰ علیہ نبی علیہ السلام کے مدین جانے کا حال یاد آ گیا. یعنی موسیٰ علیہ نبی علیہ السلام جب مدین گئے تھے تو وہ پورا حال حضرت امام علی مقام کو یاد آ گیا. تو اس وقت مکہ کی پہاڑیوں کو دیکھ کر اور حضرت موسیٰ علیہ السلام کے مدین جانے کا حال آپ کو یاد آیا, تو اس وقت آپ یہ آیت کریمہ تلاوت فرما رہے تھے. وَلَمَّا تَوَجَّهَ تِلْقَاءَ مَدْيَنَ قَالَ عَسَىٰ رَبِّي أَن يَهْدِيَنِي سَوَاءَ السَّبِيلِ. اور جب مدین کی طرف متوجہ ہوا تو قریب ہے کہ میرا رب مجھے سیدھی راہ دکھائے. اب سامعین کرام, جیسے ہی مکہ مکرمہ کے لوگوں نے آپ کے آنے کی خبر سنی نا تو وہ پھولے نہ سمائے, آپ کے دلوں کے اندر اتنی خوشی سما گئی, اتنی خوشی سما گئی کہ نہ پوچھو بات, اس سے لفظوں میں بیان نہیں کر سکتے. اہل مکہ اپنے شہر سے باہر نکل کر شہر مکہ سے باہر نکل آئے اور حضور اکرم صلی اللہ علیہ وسلم کے پیارے نواسے حضرت حسین ابن علی کی زیارت سے مشرف ہوئے اور انتہائی مسرت شادمانی کا اظہار کیا. اور جس گھر میں حسین ابن علی ٹھہرے تو وہاں لوگ ذوق در ذوق, گروہ در گروہ آتے تھے حسین ابن علی کے پاس, کیونکہ پوری دنیا میں ایک واحد نواسہ رسول موجود تھا. پوری دنیا میں اس وقت واحد نواسہ رسول موجود تھا. اور کیوں کر لوگ ذوق در ذوق نہ آتے, کیوں کر لوگ گروہ در گروہ نہ آتے, کیونکہ نواسہ رسول ہے. جس ذات کو پیارے آقا نبی جی علیہ السلام نے اپنے کندھوں پر بٹھا کر کھانا کھلایا ہو اور اپنے ایک کندھوں پر بٹھا کر اسے شان و شوکت کا اظہار کیا ہو. حسین ابن علی کی ذات جب پیارے آقا نبی جی علیہ السلام کے پشت مبارک پر سجدے کی حالت میں بیٹھ جاتے تو پیارے آقا نبی جی علیہ السلام سجدے کو طویل کر دیتے, سجدہ لمبا فرما دیتے. تو اس امام حسین ابن علی, اس نواسہ رسول کی تعظیم لوگ کیوں کرنا کرتے اور لوگ گروہ در گروہ کیوں نہ آتے؟ لوگوں کا حال تھا تمام کے تمام لوگ نواسہ رسول کے پاس ذوق در ذوق آتے اور گروہ در گروہ آتے اور پورے نہ سماتے. ان کے دلوں کے اندر اتنی خوشی تھی کہ نہ پوچھو بات. مکہ مکرمہ میں پہنچنے کے بعد بقیہ زندگی آپ نے شعبان, رمضان, شوال, ذی القعدہ امن و امان سے رہے. آپ مکہ معظمہ میں ہی رہے. اب شعبان, رمضان, شوال, ذی القعدہ یہ 4 ماہ آپ امن و امان سے مکہ معظمہ میں ہی رہے. اب سامعین کرام, یزید نے ولید بن عقبہ کو یہ حکم دیا تھا کہ حسین ابن علی کا سر قلم کر کے میرے دربار میں بھیجا جائے, لیکن ولید بن عقبہ جو ہے وہ محب رسول ہے, اہل بیت کا چاہنے والا بندہ تھا اور اہل بیت اطہار پر اپنی جان قربان کر دینے والا بندہ تھا. انہوں نے راتوں رات امام حسین ابن علی کے پاس وہ رازدار کے ذریعے سے وہ خط بھیجا, وہ لیٹر بھیج دیا. حسین ابن علی مدینہ منورہ کو 4 شعبان ہجری 60 کے اندر وہ مدینہ منورہ کو چھوڑ کر روانہ ہو گئے. اب جیسے ہی یزید کو یہ خبر پہنچی کہ ولید بن عقبہ نے حسین ابن علی کو گرفتار نہیں کیا اور گرفتار کر کے ان کا سر بھی قلم نہیں کیا اور امام حسین ابن علی وہ مکہ معظمہ چلے گئے. حسین ابن علی مدینہ منورہ کو چھوڑ کر مکہ معظمہ چلے گئے. اب وہاں رہنے لگے, وہاں امن و امان ہے, مکہ معظمہ میں امن و امان ہے. آپ وہاں رہنے لگے. آپ کے چاہنے والے بڑی تعداد کے اندر تھے. تو جب یہ خبر یزید کو پہنچی تو یزید نے بطور سزا حضرت ولید بن عقبہ کو مدینہ منورہ کے گورنر سے معزول کر دیا. یعنی مدینہ منورہ کے گورنر تھے ولید بن عقبہ, تو ولید بن عقبہ کو گورنر سے ہٹا دیا, گورنر کے پد پر اور گورنر کے لیول سے انہیں ہٹا دیا اور ان کی جگہ ابن اشدق کو وہاں کا گورنر مقرر کیا.